बणजण औरत जे लाइ इंतहाई खुशकिस्मतीअ जी ॻाल्हि हूंदी आहे। इहो ई सबबु आहे त औरतुनि ऐं उन्हनि जे वारसनि खे उमेदवारीअ दौरान ख़ुशी थियण सां गॾु एहतियात बि करणो पवे थो। ॻोरारी औरतुनि खे घर में तोड़े वॾड़नि औरतुनि पारां अक्सर करे खोड़ मशवरा ॾिना वेंदा आहिनि। हर मौज़ूअ जिहां इहो मौज़ू बि मुख़्तलिफ़ औरतुनि लाइ मुख़्तलिफ़ दलीलनि जो सबबु बणिबो आहे। पर कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि जेके तक़रीबन हर ॻोरारी औरत खे चयूं वेंदियूं आहिनि। उन्हनि जी हक़ीक़त छा आहे, असां अव्हांखे इन बाबति ॿुधाईंदासीं। घणे क़दुरु ॻोरारियुनि औरतुनि खे संदन मावरूं, घर धयाणियूं ऐं ॿियूं ओड़े पाड़े जूं वॾड़ियूं औरतूं तोड़े दोस्तियूं इहो चवंदियूं रहंदियूं आहिनि त जीअं त तुंहिंजे पेट में ॿार आहे ऐं हाणे तव्हां ॿ थी चुका आहियो, इहो ई सबबु आहे त तोखे 2 ॼणनि जेतिरो खाधो खाइण घुर्जे। इहा सोच बिल्कुलु ग़लति आहे, छो त ॿार खे सिधीअ रीति इहो खाधो नाहे मिलंदो जेको औरत पंहिंजे निड़ीअ ज़रिए पेट में उमाणींदी आहे। ॻोरारी औरत जे घणे खाइण जे करे ॿार जे लाइ मसला पैदा थी सघनि था, जॾहिं त औरत जो वज़न बि वधी सघे थो, जेको डिप्रेशन समेत ॿियनि बीमारियुनि जो सबबु बणिजी वेंदो आहे। जेतोणीकि सही खाधे जी चूंड ज़रूर करणु घुर्जे। खंड, लूण, चर्बी, वॾे गोश्त ऐं ॿियनि सख़्त या सिहत लाइ हानिकार ऐं भारी शयुनि शरबतनि जो इस्तेमालु घटाए या बंदि करे कच्छ, मेवा, दालियूं ऐं ॿियूं हल्कियूं ऐं ताक़तवर घरेलू शयूं इस्तेमालु कयूं वञनि। कुझु माण्हुनि जो इहो बि ख़्यालु हूंदो आहे त हल्के रंग वारा खाधा खाधा वञनि, छो त कहिड़े रंग वारा खाधा खाइण सां ॿार जे रंग ते असर पवंदो आहे। चवण जो मतिलबु त हल्के रंग वारा खाधा खाइण सां ॿार भूरो थींदो, जॾहिं त तेज़ रंग वारा खाधा खाइण सां ॿार सांवरो ॼमंदो। इहो बि हिकु अहमकाणो ख़्यालु आहे। खाधे पीते जे रंग जो ॿार जे रंग सां को बि वास्तो नाहे हूंदो। इहो सभु ॿार जे माउ ऐं पीउ ते भाड़े थो। केतिरनि ई जायुनि ते ॿुढड़ियूं औरतूं ॻोरारियुनि औरतुनि खे अनानास, पपीतो, सावा केला ऐं कुझु ॿियूं शयूं खाइण खां रोकींदियूं आहिनि ऐं इहो चयो वेंदो आहे त जेकॾहिं इहे खाधा इस्तेमालु कया वेंदा त औरत जो ॿार ज़ाया थी वेंदो। हक़ीक़त इहा आहे त इन्हनि शयुनि जो को बि अहिड़ियुनि ॻाल्हियुनि सां वास्तो नाहे हूंदो। अॼु ॾींहं ताईं कंहिं बि खाधे जे करे ॿार ज़ियान थियण जो को बि केस नाहे थियो। ॿार ज़ाया थियण जो बुनियादी सबबु कंहिं बि क़िस्म जो इंफेक्शन, कमज़ोरी या को ॿियो सबबु हूंदो आहे। केतिरनि ई जायुनि ते ॿुढड़ियूं औरतूं इहो बि चवंदियूं आहिनि त घणी थरी वारो खीर पीअण सां घणी ताक़त थींदी आहे ऐं ॻोरारियुनि औरतुनि खे घणे थरीअ वारो खीर पीआरियो वेंदो आहे, जेको पिणु अजायो ऐं अंधो इतमाद आहे, छो त बिना थरीअ वारो खीर ॻोरारियुनि औरतुनि जे लाइ थरीअ वारे खीर जी भेट में वधीक फ़ाइदेमंद हूंदो आहे। थरी हिकु त सणब हुजण करे ॿार ऐं औरत लाइ मसलो बणिजी सघे थी। ॿी अहम ॻाल्हि इहा त इहा मादे लाइ वज़नी हुजण करे देर सां हज़म थींदी आहे।